आबे लोक सुंदर अशा प्रकारे कार्यक्रम चालरो, तम सांभळरे छो। हमारो हरिभक्त पारायण शंकर महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि हमारो शेषराव महाराज आणि आता हमारो गुरुवरी हमारो शिवाजी महाराज, असे ज्ञानी, अच्छे विद्वान लोक छ, विद्वान कवी छ। तरी तम शांत सांभळरे छो। खूप काही सुंदर असे कार्यक्रम घडावळो छ आणि तम खाली शांतीते सांभळो। भगवान जेन जस बुद्धी दिये, हा, हा, वसो कार्यक्रम घडाव छ। हा। किसको समझूं छोटा बड़ा, छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। वाह, वाह, वाह। परमेश्वरा, हा, केर माई काई भरवेलो छ, हा, वो खेळ आपणेन कळेनी। कळेनी, कळेनी। हा। हा। नानकी सुमरे माई ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेरो भांडार खोलगो। हा। काही ज्ञानेर अभिमान करावाचा, काही धनेर अभिमान करावाचा, हा, काही भजनेर अभिमान करावाचा। हा। कधी काय, जत्रा आपण आया, जत्रा आपण पटातो आये, वा, वा, उतरा पटायेर कोशिश करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। हा, कोनी काय? तरी सुंदर अशा प्रकारचे विषय हमारो ज्ञानेश्वर महाराज को, को। जेन केरेचा, हा, हा। रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण। वा, वा, वा। हा, ये तीन गुण। हा। पण ये तीन गुण आता ब्रह्मा, विष्णु, महेश। हा। एर माई जन्मेन आयच। हा। पण येरे अंग परमेश्वरा, हा, जेन केरेचा शून्यकार। वा, वा। जेन केरेचा शून्यकार। वा। जेन शून्य वेथो, वोत पुण्यभूमी पवित्र केरेचा। हो, हो। वोत शून्यकार जना आवाज जेन ध्वनी वेती, हो, जेन केरेते धुधुकार। वा, वा। जना वोत मात्रम काई वेतो, जे निरंजन केरेचा, निरंजन। हो। हा, ई ब्रह्मा, विष्णु, महेश, रजोगुण, तमोगुण आणि पाच तत्वेर मेळो ई वर जमो जको छ। वा। पण येरे आंग प्रभुरो खेळ नाळी खेळ। नाळी छ। ओर सारू काई केर छ? ई हरी सुंदर बणायच। हाव। प्रभु सुंदर बणायच। बणायच। हाव। येर वळख करला। वा, वा। संत महात्मा के, हा? इधर उधर जग भटकत फिरे, नहीं किया विचार, वा, वा, सो प्रभु को नहीं जाने, हा, हा। कैसे उतरेगा पार। पार। वा, वा। कैसे उतरेगा पार? हा, वा। काई तो प्रभुरो नाम ला। हा। प्रभुरो नाम ला। नाम ला। हा। दय माई जो तन गायो हरी हरी मन ओळख भुला गे सारे। दय माई जो तन गायो हरी हरी मन। हा, हा, ए ओळख भुला गे। हा, हा, दय माई जो तन गायो हरी हरी मन ओळख भुला गे सारे। हा, हा, दय माई जो तन गायो हरी हरी मन। वा, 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 मन ओळख भुला गे। जीवड़ा भिया माया जाळे मा फसगो। ए माया रे माई रे गभुलागो। बोला। करला एरी आवा रे। गभुला गे तारे रे। जय माई जो दल गायो हरे हरे मारो। वा, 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 वा। ए गभुला। हो, हो, परमेश्वरा। हा। दे माई जोत लगायो हरी हरी। हा। मन वळख भुलागी तारी। हा बने। मन वळख। हा, भुलागी तारी। भुलागी। हा। ए माया जाळेर माई फसगो। हा। माया जाळेर माई फसगो। फसगो। हा। मन वाट भुलागी परमेश्वरा। हा। मन वाट भुलागी। भुलागी। हा। मारो बेटा। हा। मार बेटी, मार याडी, मार बाप। वा, वा। हा, मार खेत, मार धन, मार माडी। हा। मार हवेली। हा बने। ये माया जाळेर माई आपण फसगे। फसगे, यम गुथागे। हा बने। प्रभु, आपण जतेती आयछा, हा, जतेती आयछा, हा, हा, वोत जाय सारू। वा, वा। परमेश्वर तो जन्म दिनो, दिनो। अनमोल जन्म दिनो, हा, पण हमेन वोर वळख भुला जारीस। वा, वा। भुला? हा, जारीच। जारीच। हा। जेन काई केचा, तीन गुणेरो असो मेळो बणायो। असो सुंदर देख घडायो। वा, वा। हा, एरो करलो या बद माता हरी मला। वळख भुला गे तारे रा। दय माई जोत लगायो हरी हरी। आपण केरे छा। वा, वा। हा। आपण काबाल हमारो माऊली को। को, को। हमारो ज्ञानेश्वर महाराज को। हाव नी। तीन गुणेरो। हाव। तीन गुण। हा। रजो गुण, तमो गुण आणि सत्व गुण। वा, वा। पण ये तिन्ही गुणे माईती कुणसे गुणे मा आपणेन जायेर छ? जायेर छ। कुणसे गुणेरो भजन करेर छ? हाव। हा। हा। कुणसो गुणेरो? हा। भजन करेर छ। वा, वा। अच्छो हमार ज्ञानेश्वर महाराज बड़ो विद्वान छ। छ, छ। हमार एरिया मा आवो छ। हाव। हम एकेन एक प्रेम दाचा, प्रेम लाचा। हाव। संत महात्मा के। हा। प्रेम घेवा, प्रेम देवा रे। वा, वा। प्रेम जगाचा विसावा। वा, वा। प्रेम लेणो आणि प्रेम हा। देणो। हा, वा। हॅलो। प्रभू। हॅलो। हा। हा। कोणी काय? हा। हा। तरी खन खन माईक चालू। हा। हबाल हमार ज्ञानेश्वर महाराज। हा। असो नाचरो तो हबाल। बापरे, नाचरो। हा, वर कलाकारीच वस। हा। हा, वर वाजाच वसो छ। हा। हा, हमार वाजान ढोलकी वजार कना मग भिजा गो कस। हा, भिजत, भिजत, सुकाय। हा। हा। भिजागो केला हमार मिया। कोणी काय? हो। तरी ठीक छ। हा, सुंदर असे प्रकारचे कार्यक्रम चालवाळो छ। वा, वा। आणि वेवाळो छ। हा। वे वाळो छ। वाळो छ। केथानी? 3.5 हातेरो तारो घड रे अनमोल, अनमोल बणायो कारागीर। 3.5 हातेरो तारो घड रे अनमोल। वा, वा। अनमोल बणायो कारागीर। ए, 3.5 हातेरो तारो घड रे अनमोल। हा, हा। 3.5 हातेरो तारो घड रे अनमोल। हा, हा। ई तो घर बणायो सुंदर। याना मोला माल बरा मेलो रे। हा, 3.5 हातेरो तारो। हा। 3.5 हातेरो तारो। हा, हा। हो, हो। जेन हबाल के। हा, 3.5 हातेरो घर। हा, अनमोल बणा मेलो कारागीर। कारागीर। हा। ई शरीर आवडा सुंदर असो घर बणायो। वा, वा। ई 3.5 हातेरो घर छ। छ, छ। 3.5 हातेरो घर छ। घर छ। हा। पण जेन केरे छा। हा। संत महात्मा के। हा। हा, बाबा, जो जो आपणाशी ठावे, वा, वा, वा। इतराशी सांगावे, शाणे करून सोडावे। सकळ जन। सकळ जन। हा, आपण एक पामणो छा। हा। जना हमारे एक महाराज बोलरो थो। हा। आपण आये छा कथेती, हा। कथ वेथे। वा, वा। हा, अन कुणसो गाम छ। हा। आपण आये छा कथेती नेमका। हा। हा, हमार माऊली जना को। को, को। पण हा। संत के। हा। जो जो आपल्याला कळत छ, वा, वा। वोतर आपण पटायन द्यायचा। हा। आपण केयचा। हा। कोणी काय? हा। और सारू खेळचं पायरी ती पायरी चढणू लागच। हा। जना परमेश्वर भगवानेरो दर्शन लवच। हा। दर्शन वच। वच। हा। वोतरातीच कोणी तो 3.5 हातेरो तारो घर रे अनमोल। हा, हा, हा। 3.5 हातेरो तारो घर रे अनमोल। वा, वा। पाच तत्वेरो गुण लगायो। पाचा पाचा रे पाची बनायो। हा, आसो आसो घरो सुंदर रे। वा। 3.5 हातेरो तारो। वा, वा। हो, हो। पाच गुण केरे छा, पाच। हा। पण हा? पाचेती म्हणजे दी श्रेष्ठ गुण छ। हा। जेन के तत्व, जेन श्रेष्ठ म्हणजे दी तत्व। हा। दी तत्व। ए पाचेन छोड देताणी। हा। जेन केरे छा निर्गुण निराकार। हा। हा, जेन निर्गुण। हा। हा, वो तो गुण वोन दिखाई नी। हा। हा, वो तो निर्गुण छ म्हणजे। हा। हा, वो तो जेन तत्व केरे छा। वा, वा। पेलो दी तत्व। वा। वो दी तत्व आणि पाच तत्व, सात तत्वेरो मेळ। हा। पण साते कंती मात्र पाची पाची 50, पाची पाची? पाचा पाचा 25 केरे छा। हा। हा। पाचा पाचे कंती, हा, 25 वेरे छ। वा, वा। सही बात छ। हा। पण संत वजी मात्रम, हा, दी तत्वेरो मेळ लगायो, मेळ लगायो। वोतरातीच करी तो पेलो तत्व देख अनुभव रे ना। आहा। संत महात्मा किदे जातेन। वा, वा। हा, बोला देखा रे भजन। थमको मत। 3.5 हाते तारो। वा, वा। हो, हो। ब्रह्मांड आणि पिंड। हो। पाच तत्वे माईती पेलो गुण देन महादेव केरेचा। वा, वा। महातत्व। हो। महातत्व। हा। पेलो महातत्व कंती। हा, हा। हा, पेलो प्रथम महातत्व। वा। ओर कंती मात्र म्हणजे दुसरो तत्व लाग्यो छा, जेन केरेचा सात तत्व। वा। हा, हा, हा। सात तत्व, तत्व। साते साते करे ती बी 36 करता हो, 36 करे 84 तत्व करता हो छा। हा, वा। हा, हानु संतेरच मार्ग रे वाते छेनी। वा, वा। म एक शास्त्र मध्ये वाचन बोल रहो छु। हा, वा। हा, आपणे घरे काई छेनी। वा रे वा। आपणे घरे काई छेनी। काई छेनी भिया। हा, वा। तमार हमार से एका एका लेवान देवान घेवान छ। हो। हा, ज्ञान कैसो पूत हमारा, कथनी कैसो नाती, वाह, वाह। जातक रे गुरु हमारा, हम उनके साथी। हम शिकरे जको छा, वाह। हम शिकायेन कोनी आये। कोनी आये। हम शिकरे जको छा। वाह। आपण शिकेन आये छा। हो ने। और सर उतरातीच कोनी तो, हा। काई केरे छा, जेन ब्रह्मांड वो खेळ छ। हा। ब्रह्मांड ते पिंड। वाह, वाह। जेन ब्रह्मांड केरे छा शून्य। हा, हा। जेन शून्य केरे छा शून्य। हा। हा, पेलो प्रथम, हा। जेन केरे छा पेल प्रथम शून्य। वाह, वाह। जेन अनुहाद चक्र हमार माऊली को। अनुहाद, हा। अनुहाद छातीर माई। वाह, वाह। छातीर माई, हा। अनुहाद रच, हा। जत्तानु मनक्यारो छातीर माई हानु आवाज करतो रच, आवाज। वाह, वाह, वाह। कृष्ण भगवान, हा। मेरो कृष्णा। अरे वाह। हा, उ कृष्ण कोण छ? हा, हा। आत्मा नामेरो कृष्ण छ। वाह। जत्तानु आवाज कोनी आव? हा, हा। जत्तानु आवाज कोनी आव? अरे वाह। जत्तानु आवाज आव छ, हा। उत्तानु कृष्णा माई नाचरो छ। वाह रे वाह। नाचरो छ। हा। सारी ये कुडीन नचारो छ। वाह, वाह। राधान नचारो छ। हा। राधान नचारो छ। नचारो छ। हा। हा, केताई वर्षारू संत भजी काई खे। हा। जेन केरे छा स्वर्ग। वाह रे वाह। स्वर्ग। हा। जेन केरे छा इडा पिंगळा सुषुम्ना नाडी। हा। हा, जेन कुंडलिनी केरे छा कुणी परा पश्यंती मध्यम वैखरी, हा, हा। अशी वाक्या बनाय चारी। वाह रे वाह। परा पश्यंती मध्यम वैखरी। हा। ई वैखरी छ। पण येरे ऊपर संत जेन कुंडलिनी जगाय, कुंडलिनी। वाह रे वाह। कुंडलिनी हा, जगाय। जगाय। हा। जेन योग किदो, परशुराम बाबा योग किदो। हा। परशुराम बाबा, हा, हा। योग किदो, रामराव बापू योग किदो। वाह रे वाह। जेतालाल बापू योग किदो, हा। सेवा बापू योग किदो। वाह, वाह। केताई तमेन हमेन उ भजन कळो, भजन ज कळो छ। ओर सारू आपणेन जता आवच, उतरा आपण बोलावा छ, आपण ज्यादा काई बडाई करेवा छेनी। वाह, वाह। बडाई करेवा छेनी। छेनी। हा। ओर सारू भजन काई कछ? कुण उडियान बंद करा जाय, ओद कुंडलिनी जागच। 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 हो, हो। ए बजे बल खुश वेतानी हमारो हरिभक्त परायण बापूराव महाराज राव ब्रह्मावाड़ा, ए हमार माऊली सामती 101 बद्दल धन्यवाद, धन्यवाद। अन चालू से सुरुवात। वाह, वाह। काई केरे छा? हा। हा, भजन काई को? हा। कुण उडियान बंद करछ। हा, हा। हो तर कुंडलिनी जागच। जागच। हा, जे नाभिस्थानेर माई, हा। नाभिस्थाने कमळेर माई। वाह, वाह। जे नाभिस्थानी जेन केरे छा, हा। आधार चक्र। वाह, वाह। आधार चक्र। चक्र। हा। जेन 3.5 एठाळो मारथानी, हा। वो तो मात्रम कुंडलिनी पडी छ। पण कुंडलिनी जगाय सारू संत महात्मा, हा। योग कार्य किदे। वाह, वाह। योग कार्य किदे। किदे। हा। उतरातीच कोनी तो। कुण उडियान बंद करा दे, ओद कुंडलिनी जागच। कुण उडियान बंद करा दे, ओद कुंडलिनी जागच। हो, हो। हा, ए भजन खुश वेतानी बाबूराव हरी राठोड रेवाळो। हा, ब्रह्मणवाडा, वो हमार प्रेमी सामती, हमार मामा सामती, 51 रुपया धन्यवाद, धन्यवाद। अन चालू से सुरुवात। हा, काई केरे छा? हा। वात कसं जावत रे एक एक जाग। हा। हा, आपण खूप प्रेम द्यायचं, तांडो असो भारी छ। अच्छा, अच्छा। आणि एवढी सांभळे भजन टॅली पण भारी छ। हा, बा। शैली घण भारी छ। वा, वा। आणि आवाज करेनी। हा। आवाज करेनी हमार ज्ञानेश्वर महाराज बी एवढी आवच। हा। कधी कधी भजन करतो, कधी कधी हांगोळ उठतो, वा, वा। गर्दो करेन लागतो आवाज। आजची झोळी भरा घेऊन तुझी। हा। दाल भरा घे। डाला भराय के? हा, डॉक्टर महाराज। डाला भराय के? हा। हानू छेनी। वा, वा। कोनी काई? हा। वो हमार सब आयो छ। वा, वा। हमार सारी ये तेलंगाना एरिया फर्या है। वा, वा, वा। सारी तेलंगाना हा, फर्या है। एरिया फरगो। हाव नी। अब हम भी ढिलो ढिलो एरिया में फरेर कोशिश कर रहे था। हा। हा। सुदो सामने तो फरेर कोशिश की, पाड़ आते फेंके तो लगा। वा, वा। हा, हानू छ। पण काई खरा, हा? आज हमार माता माऊली। हो। माता माऊली, हमार याडी बाप, जेन केरी छा हम बेटे जको। वा। बडे विद्वान छ। हा, वा, वा। हा, आपणेन शिकेर गरज छ। हा, वा। आपणेन शिकेर गरज छ। गरज छ। हा, वा। पण वात कशी जारी छ? हा। ईज मुठो मुंडो। वा। ई मुंडो मार खावच, हा। ई मुंडो कीडीने शक्कर खावच। अरे वा। हा, ईज मुंडो। हा, वा। आछो रतो, हा। आछो बोलो तो, हा। हा, 10 मनक्या गोळा जावच। वे जावच। आणि भला बोलो तो, हा, हा। हा, गाल लाले वे जावच। वे जावच। गाल लाले वे जावच। वे जावच। हा। संत महात्मा और सरुज के। हा। काई केरे छ? काई? हा, जेन केरी जीभ केरी छ। हा, हा। जीभ, दात केरे जीभेन चमकारे। हा। दात जीभेन चमकारे, जीभेन केरे। हा। हा, दंत कहे जीभ कू। वा, वा। दंत कहे जीभ कू तुम आखेली माय। अरे वा, वा। चारी बाजू से चाबू तो फरियाद का जाय। जाय। जीभेन चमकारे। हा। तू एकलीच छ कलागो, चारी वडी चाबे कलागो तोन। हा, हा। तार फरियाद कत जाय। अरे वा। हा, पण जना जीभ विचार कीधी। हा। हानूच काई कलागो। हा। हानू छ। छ काई? हा। जना जीभ केरी छ। हा। हा, जीभ कहे दंत कू मैं आखेली माय। वा, वा। एक बार टेढ़ी जर चली कलागो तो धोळे सब 32 भी गिर जाय। 32 भी पडाव। म जर एक बारी हानू ओळ चाली कलागो। हा। हा, तार बाटी खायेन काई नी कलागो तो। नाही, नाही, नाही। तर 32 भी पड जावच। हा, वा। 32 भी पड जावच। पड जावच। हा। कुणा हुळियान बंद करा दे, वोता कुणा लाल जागा। कुणा हुळियान बंद करा दे, वोता कुणा लाल जागा। 72,000 रे नारी, दे माई विकार न पावे। याद पडावे रोला, कुणा हुळियान बंद करा दे, 72,000 रे नारी, माई विकार न पावे। याद पडावे रोला। कुणा हुळियान बंद करा दे, आतेर बाई बापड़ी शांत दिसारी छ। अच्छी छ। आछो दिसारी छ। अच्छी छ। हा, आपण भी बेटे छ, कोई मस्त सुंदर बेटे छ। 4 वाजता। हा, तमार मांग हमेन डर लागच बोले रो। 4 लागच छान बोल। हा। 4 लागच। पण एवढी सुई पड जो आवाज आव, जो सुई पड तो आवाज आवच। आवच, आवच। जो सांभळच। हाव। एवढी जो सांभळच। हाव। आणि बडे विद्वान कवी छ। छ, छ। अच्छे अभ्यासू छ, ई तांडो काई सोपा छेनी। छेनी। हा, सुभाष महाराज, हमारो शिवा महाराज। हा। हा, ये बडे आध्यात्मिकेर बडे उंडे खोड छ। अरे वा। उंडे खोड छ। खोड छ। हाव नी। आपण म एक बोल रोज पण वो चार ध्यान कर छेटे ती। हाव। हा, बोल बोल, तिडका केरेस म्हणून। वा, वा, वा। बोल बोल तिडका। हा। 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 हा, बोल रोजी बोल। हा। हा, बोल रोजी बोल। हनुमंत मने माईन केरेस। हा। अब देख, 10-15 वर्षेरो छेनी। हाव नी। हम कलाव 30-30 वर्षेर भजन करते आरे छा। हाव नी। अन वत करो। तिडका। वत करो। हनुमंत मने माईन केरे भी। वा, वा। पण हानू काई छे, म तमारो एक बाळ। हा, छो। हा, तमारो एक बाळ समजन। हा। मार कार्यक्रम नी बोलो। हा। हानू मारे केणो छ। वा। पण हा। वात कस वेरी छ। हा। ईज मुंडो जर मीठो बोलो। हाव नी। हा, एक जर बाई, आपण बाई जर माटी जर कती जारो वे। हा। हा, माटी कती जारो वे। हा। हा, कत जारे छो तम? हा, हा। काय? हा। बाई जर माटीन की। हा। कत जारे छो तम? हा, कनाशी आवचो तम? कनाशी आवचो? तम। हा। हा। वजी काय कच? हा। हा। हानू के मालक कम लावच काई खाय। हानू कजना काई मालक लावच काई कम। कम। अन बाई खाले न वच बमेर बम। बम। हव। हा। हा। ऊज मीठो मीठो बोलतो। हव ने। पण हानू केई नी। केई नी। हा। हा। कत जारो छी तू? हा, मग कतरी वाट जोवरी छू? तू म्हणजे कतरा? हा। मग कतरी वाट देखरू छू? अरे वा। कतरी वाट देखरू छू? हव। हा? हाव। हानू केई ती वच काई? केई नी, आपण संस्कृती बिगड जारी छ। हाव नी। आपण वाचा बिगड जारी छ। बिगड री छ। हा। हा। आपणे कन आपण भुला जारो छ। बाबा। पण हानू छेनी। वा। हानू छेनी। सासूबाई जर मा, हा। याडी, वा। हानू केदे तो सासूबाई तो कवाडे माईन निकळे नी। निकळे, निकळे। खाली, खाली फुलताणी। हा, माई अडक जाव। खाली फुलताणी। हा, वा। पण असे प्रमाण वाळ एक ये तांडेर माई एक महाराज असो आवगो। आवगो, आवगो। महाराज असो विद्वान आवगो। आवगो। महाराज विद्वान आवगो न बेसगो। हा, वा। हा, तांडेम बेसगो। हा। एक रीती बाई आवगी, एक रीती माटी आवगे। हा। हा, चक दर्शन लेरे। लेरे, लेरे। चक दर्शन लेरे, घाई घाई ती माटी दर्शन लेलदे। हा, हा, हा। बाई दर्शन लेलदी। लेलदी। बाई दर्शन लेलदी, पण एक बाई माईती एक बाई उठी कोनी। उठी कोनी, उठी कोनी। एक बाई उठी कोनी। उठी कोनी। हा। महाराज को, से दर्शन लेलदे के लागो। हा। एवढी माटी दर्शन लेलदी, एवढी बाई दर्शन लेलदी। हा। पण ई छोरी का उठी कोनी के लागो। अरे। ए बाबा। बेटा, हा। काय हो के लागो? हा। से दर्शन लेलदे। हा, तू का लिदी कोनी? अन तू का लिदी कोनी? हा। काय करू महाराज? हा, मार सासू। मार सासू भारी बेकार के लागो। हा, ने। मार सासू भारी तकलीफ द के लागो। हा। हा। वा, वा। मन हानू सरळ सरळ भांडेनी के लागो मार सासू। हा। सरळ सरळ भांड देणू, काई जको दिवा ते केताई निपटा लेणू। हा। हानू केनी के लागो। खूड केरीचू। का बचक बचक करीचू, गदडी तोडन फेक देऊ, पकोडा वगड। हानू कच के लागो मन। कुकडी परेन महाराज के लागो महाराज। हाव। ओतरातीच कोणतं होजी। हा। एकान छळी जरा आई के लागो महाराज। हा। छळी करेन आई के लागो। वा, वा। हा, तो छळी कुकन भांडच के लागो। हा। तिर्र केरीचू। एर वोर वोर कर कसेन मुंडो घाल रीची कच। गदडी। हा, तोडा किंवा कच दामणे माया जायनी काय सुदो। बोडीन लागक मनच क। हा। बोडीन लागक मनच क। हा, वने। महाराज हानू कच के लागो। हा, वा। मग कू नांदू के लागो घरेमा। हा, हा। मार के लागो वेला वेला दार जारेच महाराज। हा, वा। बस काय करके जी बेटा? हा। काय छे के लागो, मार सासून मार ना के लागो। वा, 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 वा। वसो दवा द्यायची के लागो। हा। मार सासू एके मिनार माय फुस। हा, हा। एके मिनार माय फुस। फुस। मग खुश। मग खुश। हा, वा। असो दवा द के लागो। वा, वा। असो दवा द। दवा द केतानी। हा। महाराजन केन लागे। कोनी काय? एवढी विषय लेतू लेतू बी थोडा मनोरंजन बी करू लागत। हा, वा। हा। हा। नी तो माटीरच भजन बोलू के तो बाई क्या? हा, कते तू बराली आवडा के। हा। काय आणि रोज करत तेंडुन्या। हानू केदस। हा, वा। हानू? केदस। कछा। हा। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। हा, ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। अवगुण भारी वाट। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी वाट। अवगुण भारी वाट। हा। इडा पिंगळा रे बाजी सुषुम्ना नाडी। फरू दे, 100 रुपया। ए तो चाल रे भिया नाग बोले। भया दार बरा रे ला दार बरा। अवगुण भारी वाट, ओम सोमेरो सुंदर घाट रे परमो, अवगुण भारी घाट, अवगुण भारी वाट। ओ हो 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 हो। ए बजे खुश होतानी हमारो कलेज प्रेमदारो गणेश हरी, हा, गणेश हरी राठोड, हा, उन मुखरदम, उन संगती, 101 रुपया, 101 रुपया, धन्यवाद। 100, 100। विजय नानू चव्हाण, हा, ए ब्रह्मांडवाडारो, उन संगती 51 रुपया। हा, बा, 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 अतरा पिसा बोल मेलो तो महाराज। कृष्णा नागराव जाधव, उन संगती 21 रुपया तरी धन्यवाद, धन्यवाद। आणि 40 सुरुवात। वा, वा। आपण काय केरे छा? हा। हा, हा। आपण काय केरे छा? हा। आपण वळा घोडा जारी छा। हा। पण महाराज के लागो? हा। महाराज के लागो, बेटा, हा। तार सासून मारूचू के लागो। वा, वा, वा। तार सासून मारूचू। मारूचू। हा। हा, खाली 3000 द के लागो मग। हा, छ महाराज। तार सासून मारूचू, खाली 3000। छ, छ। द। हा। हा, 3000 तो पदरेम गोक मेलूचू महाराज। करावच, करावच। हा, मनक्यान तरावच। हा। ईज मुंडो। बाबा। ईज मुंडो। मुंडो। हा। केताई भजन काय केचा? ओम सोमेरो सुंदर घाट रे बाबू, अवगुण भारी वाट। ओम सोमेरो अवगुण घाट रे बाबू, अवगुण भारी वाट। हा। अवगुण भारी वाट। साधू संत भिया, याडी बाबे छोरी लाडली रे। आहा, उदो आंगोळीन बेठी सा। याडी बाबेरी जोडी लागली रे। वा, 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 ऊ तो हांगोळीन बेठी छ। ए, याडी बाबेरी जोडी लागली रे। ऊ तो हांगोळीन बेठी छ। वा रे वा, झिलकरी। याडी बाबेरी जोडी लागली रे। वा, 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 ऊ तो हांगोळीन बेठी छ। हा, हा, धरती उतारी बाई रे। हा, हा, ऊ तो बेसन घाले छ। वा, वा। ऊ तो धरती उतारी बाई रे। बोल, बोल। ऊ तो बेसन घाले छ। याडी बाबेरी जोडी लागली रे। वा, वा, वा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। याडी बाबेरी जोडी लागली रे। हा, हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। या कसेरी रे बोडी बोडी छ रे। मोरे डीलेन डाकी छ। वा, वा, वा। या कसेरी रे बोडी बोडी छ रे। बोल, बोल। मोरे मादेन डाके छ। बाबेरी जोडी लागली रे। हा, हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। हो, हो, हो। थांब दो, तडंग पडगो तमेन। हा। हा, सावकार गिरधारी पवार, काठोडा तांडा आये हमार भावकी सामती 51 रुपया तरी धन्यवाद, धन्यवाद। पवार म्हणजे हमार भावकी। वा, वा। पवार आणि पवार देखून लागस नी। कोनी काई? तरी हा। ई दीच रांग रेगे, दी कडवा रेगेच। हा। कोनी काई? हा। आकाशेरी रे ओळी बणान। वा, वा। ऊ तो घाली छोरी डीलेन। हाव नी। हा, उतरातीच कोनी तो, हा। उतरातीच कोनी तो काई की? हा। चंदा सूर्यारो आरसा बणाई रे। आहा। हा, चंदा सूर्यारो आरसा बणाई रे। ए, बोल, बोल। ऊ तो छोरी देखेना। बाबेरी जोडी लागली रे। वा, वा, वा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। याडी बाबेरी जोडी लागली रे। हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। हो, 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 हो। चंदा सूर्यारो आरसा बणाई रे। वा, वा। तो देखेना। हा बने। हा, चंदा सूर्यारो आरसा बणाई छोरी। हाव। हा, तो छोरी, हा? आई बापे जी लेक लाडकी बसली आयाला। अरे बाबा। सात समुद्रचे पाणी आटले बाईच्या आंघोळीला। आंघोळीला। सात समुद्र बाईन पाणी आटगो कच आंघोळी करेन। हाव रे। कुणस बाई बी असू। हा, हाव रे। उतरातीच कोनी तो। हा। मेरुदंडेरो पाटा मंगाई रे। ओरे डीलेन घासेना। ए बाबा। मेरुदंडेरो पाटा मंगाई रे। बोल, बोल। हा, ओरे डीलेन घासेना। ए बाबा, जोडी लागली रे। वा, वा, वा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। याडी बाबेरी जोडी लागली रे। हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। ब्रह्मा विष्णु भजी महादेवेना रे। ऊ तो बांधी छ वेणीना। ब्रह्मा विष्णु भजी महादेवेना रे। बोल, बोल। हा, ऊ तो बांधी छ वेणीना। बाबेरी जोडी लागली रे। हा, हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। याडी बाबेरी जोडी लागली रे। हा, हा। ऊ तो हांगोळीन बेठी छ। हो, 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 हो। संतेर प्रमाण छ। हा। कोनी काई? हा। ब्रह्मा विष्णु जी महादेवेन, हा, छोरी वेणीम बांधी, बांधी। सात समुद्री पाणी आटगो, हा, वो बाईन हांगोळी करेन, हा, मेरू पर्वतेर भाटा मंगाई, धरती थाळी बणाई, वा, वा। कोनी काई? हा। अब आपण बोले, हा, हा, जतलू आपण बोले, हा, हा, म्हणजे पामराशी काय थोर पायी, एक पायी भरेर देवा। अरे बाबा। कोनी काई? हा। म्हणजे आणखी जेन मार वाक्यन, हा, मार भजनेन मांग। ढिलो ढिलो मारी विषय आंग लेजाळो छूं। हाँ। अतरा केतो मार आता भजनेन विराम लेणू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव।